राष्ट्रिय सतर्कता केन्द्रं आर्थिक वर्ष 2076/77 सम्पत्ति धल बीपिं व मबीपिं राष्ट्र सेवक पदाधिकारी व ज्याकःमिया धल अख्तियारय् ब्यूगु दु। केन्द्रया छ्याञ्जें आयोगया बिहिबाः सम्पत्ति धलया ल्याःचाः बियादीगु खः। वकथं सम्पत्ति धल बीपिं पदाधिकारी, ज्याकःमि 65,128 म्ह दु। धल मबीपिं निजामती, नेपाली सेना, नेपाल प्रहरी, सेनामि, प्रदेशलिसें स्थानीय तहलिसेंया ल्याः 18,107 म्ह दु। केन्द्रया कथं सम्पत्ति धल मबीपिं ज्याकःमि मध्ये निजामतीपाखें 3429 म्ह दु। नेपाल प्रहरीपाखें 161 म्ह, ब्वनिकू सेनामि 7451 म्ह, प्रदेशया 263 म्ह व स्थानीय तहस 4064 म्ह दु। क्वःज्वनातःगु म्याद दुने सम्पत्तिया धल मब्यूपिं सार्वजनिक पद धारण यानातःपिन्त कारवाही यायेगु प्रयोजनया लागि उगु प्रतिवेदन आयोगय् न्ह्यब्वःगु दु।